वेलकम बैक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ना गुजरात प्रवासनो आज बीजो दिवस छे। अमदावादना छारोड़ी खाते संकुल लोकार्पण करवाना छे, त्यारे हाल एक अपडेट आपी दईए के हाल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणंदना विद्यानगर खाते आवी पहोंच्या छे। विद्यानगर थी सीधी तस्वीर आवी रही छे। शास्त्री मैदान खाते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आवी पहोंच्या छे। चरोतर नगरीना आंगणे प्रधानमंत्रीनु भव्य स्वागत करवा माटे अलग अलग गामोथी अलग अलग तालुकामांथी विशाळ जनमेदनी उमटी छे। तो आणंदना विद्यानगरना शास्त्री मैदान खाते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पहुंची चुक्या छे। लाइव तस्वीरों आपने बताई रहा छे आणंदना विद्यानगर थी। प्रधानमंत्री अहीं विशाळ जनमेदनी ने संबोधन करशे। आणंद जिला भाजप द्वारा आ जनसभानु आयोजन करवामां आवेलुं छे। जन विश्वास सम्मेलन ना मथाड़ा हेठर आ जनसभानु आयोजन करवामां आवेलुं छे। भाजपना तमाम दिग्गज आगेवानो अहीं उपस्थित छे। सीएम भूपेन्द्र पटेल पण उपस्थित छे। थोड़ी ज वारमां प्रधानमंत्री चरोतर नगरीना तमाम लोकोने संबोधन करशे। खास करीने विधानसभानी चूंटणी ज्यारे नजीक छे त्यारे मध्य गुजरात अने एमां पण आणंद जिल्लानी जे विधानसभा बैठको छे जेमां कोंग्रेसनुं वधारे वर्चस्व रहेलुं छे, त्यारे आ वखते पीएम अहीं जनसभा संबोधी रह्या छे। त्यारे એવી પણ રાજકીય વિશ્લેષકોની અટકળો છે કે અહીંયા પીએમ જનસભા દ્વારા એ તમામ બેઠકોને સાધવાનો પ્રયાસ કરશે। સાથે સાથે ચરોતરના નાગરિકો માટે પણ હાલ હર્ષનો વિષય એટલા માટે છે કારણ કે ઘણા લાંબા સમય બાદ પીએમ ચરોતરમાં પહોંચ્યા છે, ચરોતર નગરીએ પહોંચ્યા છે, આણંદ વિદ્યાનગરની મુલાકાતે પહોંચ્યા છે। ત્યારે સાંસદ મિતેશ પટેલ પણ છે, સીએમ ભૂપેન્દ્ર પટેલ પણ જોઈ શકાય છે, સીઆર પાટીલ પણ છે અને તમામ ભાજપના જે પ્રદેશના આગેવાનો છે તેઓ પણ પહોંચ્યા છે। વિદ્યાનગરના શાસ્ત્રી મેદાન ખાતે પીએમ મોદીની અહીંયા જનસભા છે। અહીંયા જિલ્લા આણંદ જિલ્લા ભાજપ દ્વારા આ જનસભાનું આયોજન કરવામાં આવ્યું છે। તમામ ભાજપના દિગ્ગજ નેતાઓ મંચ પર ઉપસ્થિત છે। થોડી જ વારમાં પીએમ અહીંયા જનસભાને સંબોધશે। ઉમરેઠ, સોજિત્રા, પેટલાદ, આણંદ અને વિદ્યાનગરથી તમામ લોકો આ જનસભાને સાંભળવા માટે ખાસ શાસ્ત્રી મેદાન ખાતે પહોંચ્યા છે, જ્યાં 1 લાખથી પણ વધુ જનમેદની એકત્ર થઈ છે એ પ્રકારનો દાવો જિલ્લા ભાજપ દ્વારા કરવામાં આવ્યો છે। જન વિશ્વાસ સંમેલનને પ્રધાનમંત્રી થોડી જ વારમાં સંબોધશે અને ત્યારબાદ તેઓ અમદાવાદ અને પછી જામનગરની મુલાકાત પણ લેશે। તો આજનો બીજો દિવસ છે પ્રધાનમંત્રી નરેન્દ્ર મોદીનો। આ પહેલા તેઓ ભરૂચના આમોદ ખાતે જનસભાને સંબોધી ત્યાં વિવિધ વિકાસલક્ષી કાર્યોનું લોકાર્પણ અને ખાતમુહૂર્ત કર્યું અને હવે તેઓ પહોંચ્યા છે આણંદના વિદ્યાનગર ખાતે, જ્યાં વિશાળ જનમેદનીને તેઓ સંબોધન કરશે। સીઆર પાટીલ છે, રાજેન્દ્ર ત્રિવેદી છે રાજ્ય સરકારના મંત્રી, સાથે સાથે ભૂપેન્દ્ર પટેલ રાજ્યના મુખ્યમંત્રી, મિતેશભાઈ પટેલ આણંદના સાંસદ અને તમામ દિગ્ગજ આગેવાનો અને જિલ્લા ભાજપના તમામ આગેવાનો પણ ઉપસ્થિત છે અને હવે પ્રધાનમંત્રી અહીંયા જન વિશ્વાસ સંમેલનને કેન્દ્ર રાજ્યમંત્રીશ્રી રાજ્યના મંત્રી શ્રી રાજેન્દ્રભાઈ ત્રિવેદી, અર્જુનસિંહભાઈ, અમારા લોકલેલા સાંસદ મિતેશભાઈ, જિલ્લા પંચાયત પ્રમુખ હંસાબેન અને ખાસ આજે દિલ્હીથી રાષ્ટ્રીય મહાસચિવ સીટી રવિ સાહેબ પધાર્યા છે, તે સૌએ તથા મંચસ્થ મહાનુભાવનું સ્વાગત કરું છું। આજે આ જન વિશ્વાસ સંમેલનની અંદર આણંદ જિલ્લામાં અત્યાર સુધીનો રેકોર્ડ બ્રેક સંમેલન થયું છે। આ જનોનો પબ્લિકનો વિશ્વાસ એટલો છે કે આવનારી વિધાનસભાની ચૂંટણીની અંદર સુખાકારી અને સારું રિઝલ્ટ મળશે એવો આશા સાથે હું સૌનું સ્વાગત કરું છું। ભારત માતા કી, ખૂબ ખૂબ આભાર વિપુલભાઈ। અને હવે માનનીય વડાપ્રધાનશ્રીનું સ્વાગત, માનનીય શ્રી ભૂપેન્દ્રભાઈ પટેલ મુખ્યમંત્રીશ્રી અને શ્રી શ્રી આર પાટીલ પ્રદેશ અધ્યક્ષશ્રી, આપને વિનંતી કરું માનનીય વડાપ્રધાનશ્રીનું ભવ્યાતિ ભવ્ય સ્વાગત કરો। ખેસ, દુપટ્ટો, બુકે અને સ્મૃતિચિહ્ન, રામ મંદિરના સ્મૃતિચિહ્ન દ્વારા માનનીય વડાપ્રધાનશ્રીનું સ્વાગત। માં જગદંબાના, માં ભારત માતાના, માં હીરાબાના, આ દેશની તમામ માતાઓના જેમને આશીર્વાદ છે એવા માનનીય પ્રધાનમંત્રી શ્રી નરેન્દ્રભાઈ, વિકાસ અને વિશ્વાસ માં આપની હરણફાળમાં અમે સૌ આપની સાથે છે। આપનો વિજય હો, વિજય હો, વિજય હો। આ સાથે જ વિનંતી કરું છું દેવુસિંહભાઈ ચૌહાણ, કેન્દ્રીય મંત્રીશ્રી શ્રી રાજેન્દ્રભાઈ ત્રિવેદી, જિલ્લા પ્રભારી મંત્રીશ્રી શ્રી અર્જુનસિંહ ચૌહાણ, કેબિનેટ મંત્રીશ્રી શ્રી પંકજભાઈ દેસાઈ, મુખ્ય દંડક શ્રી વિધાનસભા શ્રી હંસાબેન પરમાર, જિલ્લા પંચાયત પ્રમુખશ્રી શ્રી ગોવિંદભાઈ પરમાર, ધારાસભ્ય શ્રી ઉમરેઠ શ્રી મહેશભાઈ રાવલ, ધારાસભ્ય શ્રી ખંભાત શ્રી મહેન્દ્રભાઈ પટેલ, બાબા કાકા, પૂર્વ પ્રમુખ નગરપાલિકા, હાર અને સ્મૃતિચિહ્ન દ્વારા માનનીય પ્રધાનમંત્રીશ્રીનું ભવ્યાતિ ભવ્ય સ્વાગત
भारत माता की वंदे वंदे। आ साथे ज विनंती करू छु श्री भार्गव भाई भट्ट प्रदेश महामंत्री श्री श्री अमित भाई ठाकर जिला प्रभारी श्री श्रीमती सोनल बेन पटेल जिला प्रभारी श्री श्री विपुल भाई पटेल जिला प्रमुख श्री मितेश भाई पटेल संसद सभ्य श्री श्री रमण भाई सोलंकी जिला महामंत्री श्री श्री मयूर भाई सुथार जिला महामंत्री श्री श्री नीरव भाई अमीन जिला महामंत्री श्री हार अने स्मृति चिन्ह जिला संगठन तथा संसद द्वारा खूब भव्याति भव्य स्वागत। भारत माता की, भारत माता की, मोदी मोदी, विजयी भव विजय भव। माननीय प्रधानमंत्री श्री अने गुजरात ना पनोता पुत्र माननीय नरेंद्र भाई भव्याति भव्य आपनु स्वागत छे। माननीय मुख्यमंत्री श्री श्री भूपेन्द्र भाई पटेल ना स्वागत माटे विनंती करू छु श्री विपुल भाई पटेल प्रमुख खेड़ा जिला भाजप श्री रामसिंह भाई परमार चेयरमैन अमूल डेरी श्रीमती नयनाबेन पटेल प्रमुख जिला पंचायत परिषद श्री महेश भाई पटेल पूर्व जिला प्रमुख पुस्तक अने स्मृति चिन्ह द्वारा माननीय मुख्यमंत्री श्री श्री भूपेन्द्र भाई पटेल मृदु अने मक्कम प्रधानमंत्री श्री नो भव्याति भव्य स्वागत छे। भारत माता की, भारत माता की वंदे। अने आ साथे ज माननीय प्रदेश अध्यक्ष श्री सी आर पाटिल साहेब नु स्वागत करवा माटे विनंती करू छु श्री दीपक भाई पटेल साथी पूर्व सांसद श्री श्री लाल सिंह वडोदरिया पूर्व सांसद श्री श्री दिलीप भाई पटेल पूर्व सांसद श्री श्री जय प्रकाश भाई पटेल पुस्तक अने स्मृति चिन्ह थी माननीय प्रदेश अध्यक्ष श्री सी आर पाटिल आपनु भव्याति भव्य स्वागत छे। भारत माता की, भारत माता की। अने अही आप सर्वनु भव्याति भव्य स्वागत। डबल एंजीन सरकार पूर जोश मा हरणफाड़ भरी रही छे। अने आजे तो वड़ी नरेंद्र भाई अने भूपेन्द्र भाई एक ज मंच पर विकास अने विश्वास नी घटनाओं नो निर्माण गुजरात नो उद्धार राष्ट्रहित कार्यों नी विकास यात्रा माननीय प्रधानमंत्री श्री ना मार्गदर्शन मा लोक कल्याण ना हित मा खूब जोश पूर्वक कार्य करनार मृदु अने मक्कम मुख्यमंत्री श्री माननीय भूपेन्द्र भाई पटेल आपने उद्बोधन माटे विनंती करिए छे। माननीय मुख्यमंत्री श्री भारत माता की। चरोतरनी भूमि ऊपर भारतीय जनता पार्टी द्वारा आयोजित जनविश्वास सम्मेलन में अपनी सौनी साथे मंच पर उपस्थित छेवाड़ाना मानवीना उत्कर्ष माटे सदैव प्रयत्नशील रहता अपना सौना लोकलाड़ीला आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेन्द्र भाई मोदी साहेब नवसारीना सांसद तथा यशस्वी प्रदेश अध्यक्ष श्री सी आर पाटिल जी केन्द्रीय मंत्री श्री देवश्री जी चौहान राष्ट्रीय महामंत्री श्री सी टी रवि जी मारा साथी सौ मंत्रीश्रीओ सौ धारासभ्यश्रीओ सौ सांसदश्रीओ सौ पदाधिकारीश्रीओ प्रेस मीडियाना मित्रों सौ ने मारा नमस्कार। एक अने अखंड भारतना शिल्पी लोह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल नी आ कर्मभूमि छे। आजे एक भारत श्रेष्ठ भारतना शिल्पी विकास पुरुष श्री नरेन्द्र भाई आपनु मार्गदर्शन करवा सरदार साहेबनी आ धरा पर पधार्या छे।
गांधीजी सरदारनी जोड़ीना नेतृत्व में लड़ायेली आजादीनी चळवळथी आपणने स्वराज मळ्युं। ए स्वतंत्रता आजादीना अमृत महोत्सव 75 वर्षनी उजवणीना प्रेरणा स्त्रोत आदरणीय वडाप्रधान श्री नरेन्द्र भाईए सुशासन गुड गवर्नन्सनो मार्ग बताव्यो छे। आ तपोभूमि में आवीए एटले सरदार साहेबनी